सेवालाल महाराज की जय। जगत जननी ज्वालामुखी जगदंबा। गोपाल कृष्ण भगवान की। अवधूत चिंतन श्री गुरुदेव। हे राम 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 राम, हे राम कृष्ण राम, हे राम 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 राम, हे राम कृष्ण राम। हे राम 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 राम, हे राम कृष्ण राम। हे राम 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 राम, हे राम कृष्ण राम। हे लाल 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 लाल, हे लाल सेवालाल, हे लाल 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 लाल, हे लाल सेवालाल। हे लाल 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 लाल, हे लाल सेवालाल। हे लाल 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 लाल, हे लाल सेवालाल। हे कुणसे तालेमा बेटो हीरालाल। हे कुणसे तालेमा बेटो बाबालाल। अन कत देखो तारी पाल, लाल सेवालाल। हे लाल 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 लाल, हे लाल सेवालाल। हे भाटारो तो नंगर बजायो, हे ढाकेडारे तो थाळी बजायो, अन काकरीरी झांज बजायो। लाल सेवालाल। हे लाल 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 लाल, हे लाल सेवालाल। हे काळे हाते पाणी मंगायो, हे धोळेरो तो सीरा बणायो, अन बाल गोपालेन करायो। लाल सेवालाल। हे लाल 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 लाल, हे लाल सेवालाल। हे जय जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जय जय जगदंबा भवानी, जय जगदंबा भवानी। अन जय जय जगदंबा भवानी, जय दुर्गा भवानी। मूळ पेठे के यादे स्वामिनी। मूळ पिटिकी आदि स्वामिनी, भार्गव माता माउरवासिनी, कार्यारंभी नमस्तुते। जगन्माता प्राणरूपिणी, शिवप्रिया महिषासुरमर्दिनी, हिमनसुतकन्दजननी, कार्यारंभी नमस्तुते। शैलेश कन्या शंकर प्रिया, तारके माता रुद्रजाया, ईश्वर स्वामिनी आदि माया, कार्यारंभी नमस्तुते। ब्रह्मा विष्णु महेश्वर तव सुतराची बाहुली समंगर, तोची नेमुनी स्वापार अंती तोची ते सारसी। त्वा विश्वाचा खेळ आगळा, त्वा करथळीचा आवळा, भये भये नाशिली चित्तकळा, संकल्पारंभी नमस्तुते। तर सज्जनो, हा। बेटे जको मार मायबाप, वा। मारी माता भगिनीनो। हाव। जे वेळेन आपणो रामराव बुवाजी, हा। शिवलीले अमृत ग्रंथ जे वेळेन लेखी लखो, हाव, हाव। जन ए आदिमाया शक्तीन वंदन कीदो। हा। ए माता, तू आदिमाया शक्ती ती सारी जगेर जननी छी। हा। मारो कार्यान परली पार लंघा, मारो छोटा सो कार्या छ मारे परली पार लंघा, ये मारे कार्यान तू सिद्ध कर माता। हा। करताईन रामराव बुवाजी आदिमाया शक्तीरो वर्णन करच सज्जनो। तू दैत्यारो वध कीदी, हा। साधु संतेरो तू रक्षण कीदी माता। करताईन जको रामराव बुवाजी ये मातारो वर्णन कीदो। करताईन पाछे वहीर माई ये सेवालाल बापूर ग्रंथे माहीर वही छ है सज्जनो, शिवलेले अमृत ग्रंथे माहीर। ये पाछे वहीरो वर्णन करन, पाछे वहीरो करन तू संकल्प छोडताईन रामराव बुवाजी एक कार्यान सुरुवात कीदो सज्जनो। करन केच। जय जय वो शुद्धे उदार प्रसिद्धे अनवरती आनंदे वर्षतिया। तू शुद्ध आहेस, तू उदार म्हणून प्रसिद्ध आहेस आणि अखंड आनंदाची वृष्टी करणारी आहेस। जय जय सद्गुरु रूपी माते, तुझा जय जयकार असो। विषे व्याळी मिटी, दिदली नुटी टाटी, तुझे गुरु कृपा दृष्टी निर्विषी होय। कोणा ते तापू पोळी, कैसे न सुकू जाळी, जरी रस प्रसाद कलोळी पुरवी ऐसे तू। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। भगवान परमेश्वाणं भक्तर्व्यभिचारिणे प्रारब्ध भुज मानसे कंते भवत प्रभु। तर सज्जनो, हा। आज हमार मामी जाधव पर्यारे माईती चलेगी जेन 12 महिना हेगे और वरसाद दत सज्जनो। करताईन के सज्जनो, हमारो मोटो चिरंजीव हमारो जनार्दन महाराज, हमारो भाई, ओरे नंतर हमारो विश्वनाथ देवर, अन हमारो आसाराम, तिनी चिरंजीव, दी कन्या, हमारी दी नणदे, ओ पाची भाईरो परिवार लेथाणीन हाई कार्या सिद्ध किदे, ये कार्यान परली पार लंगाय, हमारे मामीरे खुद आत्मान सुख शांती मळणू, तीर्थयान मळणू करताई सज्जनो म अपेक्षा बाळन कुजू सज्जनो करन कियेच। अंकुचु तमनेन भजो विठ्ठला मी तो जलम। अन मी तो जलम। ए करिता भरावरी दुरावासी दूरी। कुचु तमनेन भजो विठ्ठला। अन मी तो जलम। सांगतो तुम्हासी, भजा रे विठ्ठला, नाही तरी जन्म वाया गेला. करिता भरावरी दुरावासी दुरी, भवाचिया पुरी वाशील. काहीच न लगे एकची भवाच्या कारणे, तुका म्हणे अन्न विठ्ठलाचे. तर सज्जनो, तुकोबाराया कच, सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाही तरी जन्म वाया गेला. तुकोबाराया कच सज्जनो, हाई अनमोल किमतेरो जन्म आपणेन मळमेलोच। आणि ये अनमोल जन्मेरो मळमेलो, किमतेरो मळमेलोच शरीर। हा, मंडूबाई आसाराम जाधव, इरसामुदी सदा 51 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। करताय तुकोबाराया के लागो। सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाही तरी जन्म वाया गेला। ये जन्मेन, ये शरीरेन वाही मत घालो। आपणेन अनमोल किमतेरो शरीर भगवंत परमात्मा दिनोच। ये भगवंतेरो जर चिंतन आपण जर किदे, ये भगवंतेरो नाम जर आपण सदा नाम घोष करू हरी कथा, येणे सदा चित्त समाधान। सज्जनो, हमारो जन हरिभक्त परायण हमार भिंब्या के लागो। नाम घेता वाया गेला, ऐसा जगी कुणी ऐकिला। जर नामेती कुण तरे के लागो। हा, हा। तर सज्जनो, हा। नामेती कुण तरे करन के लागो। हा। अन तर गे, तर गे, तर गे रे, तर गे, तरे वाळे। अन तर गे, तर गे, तर गे रे, तर गे, तरे वाळे जरा। अन तर गे, तर गे, तर गे रे, तर गे, तरे वाळे जरा। अन तर गे, तर गे, तर गे रे, तर गे, तरे वाळे जरा। भाग्यवंत केणु ओना, अन शरण पंढरी वाळेन रे, तर गे, तरे वाळे जरा। अन तर गे, तर गे, तर गे रे, तर गे, तरे वाळे जरा। तरेल तरतील हा भरवसा, नाम धारकाचा ठसा, भाग्यवंत म्हणू जया शरण गेले पंढरी राया। तर सज्जनो, हा। साधू संत के लागे। हा, हा। काई के लागे? काई के लागे? उदार संत माये बाप कृपावंत, केवढा केला उपकार काय वर्णू मी पामर। ए साधू संत भरोसेती के लागे। हा। आणि तरेल तरतील हा भरवसा, नाम धारकाचा ठसा। हमारे हृदयेर माई राम नामेरो ठसा उमट मेलोच करन हमेन भरोसोच। हा, वा। हम तरन चले जाया करन। हा। आपणेन छ काई तरन जाया करन भरोसो? छेनी, छेनी म्हणून विश्वास येतो महाराज। विश्वासच मेलानी, आपण तरन जाया करताय। हा। करन तुकोबाराया के लागो, तरेल तरतील हा भरवसा, नाम धारकाचा ठसा। ये भगवंत परमात्मा, ए पंढरी वाळेर एक इठे उभो जकडे फादेन, वो भगवंतेन आपण शरण जावा। हा, हा। करन केला। हा। बाई, तर सज्जनो, हमार मार सासूर बेटी, हमार बाई नणद ओर समती 51 रुपया आयच। अन तर गे, तर गे, तर गे रे, तर गे, तरे वाळे जरा। अन तर गे, तर गे, तर गे रे, तर गे, तरे वाळे जरा। ए भाग्यवंत केणु ओना, अन शरण पंढरी वाळेन रे। म्हणू जया शरण गेले पंढरीराया। तुका म्हणे वेदवाणी, गाहीन पुराण तुका म्हणे वेदवाणी। तर सज्जनो, तुकोबाराया के लागो, ए भगवंत परमात्मान शरण जाव, करन के लागो। जना तुकोबाराया के लागो। न लगे एकची भवाचिया कारणे, तुका म्हणे अन्न विठ्ठलाचे। तुकोबाराया सोगन खान देवेर कच, तमे भगवंत परमात्मारो नामेरो चिंतन करो करताईन क सज्जनो, करताईन केच। बस एक करो द्या। करन के लागे, पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामी तिन्ही लोक उद्धरती। सज्जनो, वाल्या कोळी यात्रा आपण पापी छेनी। छेनी। वाल्या कोळीर पुराणेर माई नाम छ, पुराणेम। वा वा, अमर छ महाराज। अमर हेगो वाल्या कोळी, वतरा आपण पापी छेनी, आपण नामेती भरोसो जर आपण मेले तो आपण भी वो साधू संते लार तरन चले जाया सज्जनो। करन के जगद्गुरु सेवालाल की जय।